देखी लो, सबसे पहिले है एक्सपायरी डेट देख ली लो दवाई के। एमएफजी डेट बावे 9/2017 और एक्सपायरी डेट बा 8/2022 यानी सितंबर में एकर मैन्युफैक्चरिंग बा 2017 के और ये अगस्त में 2022 में एकर एक्सपायरी डेट बा। बात ई भइल ह कि सबसे पहिले हमार पापा कहनी है कबिलासवा के उ डॉक्टर बाबा होम्योपैथिक के ई दवाई और एगो और होम्योपैथिक के दवाई लेके आनी है। हमरा से बोलनी है कि तनी एकर ढक्कनवा खोल दे, तो हम देखनी है कि का बात बा जो खुलत नहीं है। तो हम खोलनी है, फिर खियावे से पहले हम एकर एक्सपायरी डेट चेक करनी है। तो पर एक्सपायर बा दवाई, तो पता न डॉक्टर कैसन बाड़न कि जे बिना एक्सपायरी चेक कैले दे दिले बाड़न और पैसा भी ले ले बाड़न। तो रउआ सब बताई कि का ई मतलब ठीक बा कि नहीं है ठीक, ई सब का लोग करता रउआ हमें कमेंट में बताई और ई वीडियो के पूरा शेयर करी। और आप लोग भी सतर्क रहीं कि घर में अगर केहू दवाई लेके आवता तो बिना एक्सपायरी डेट चेक कैले रउआ सब मत खाई। काहे से कि आजकल ये सब बहुत धांधली चल रहा बा, लोग एकदम व्यवसाय बना के रख देले बा। ठीक बा।